की जा, सच्चे दरबार की जा। तो दीदी मीठा मीठा ताली बजाई, महादेव के दरबार में बैठल बानी, ऐसे करबू एकदम मीठा मीठा ताली बजाई तो हमनी लोगन के मन लगी। ए स्मिता दीदी देखी का कहे के बा अनिल भैया। अरे सासू मोरा गेलन नाही हरावा बाड़े रे दुखवा देले गेलन हो स्मिता दीदी देखी का कहे के बा, कैसे कहे के बा? अरे सासू मोरा गेलन नाही हरावा बाड़े रे दुखवा देले गेलन हो इतना दुख दे दिलन हा कि खाई बिना एकदम तरसा दिलन हा। एको मिट्टी चाव न छोड़ के गइलन हा, घर कोठी चाव रहल हा। और नैयर गइली हा तो सोचली कि हम रहतानी तो देतानी नाप जोख के इतने बनाई हा, हम चल जाम तो कितना न कितना बना के हमर कोठिए खाली कर दी। तो कोठिए खाली कर दी तो पूरा एकदम ताले मार के चल गइली हा। तो दुखे न देली हा, पेट के मार मार के चल गइली हा। तब गोतनी केकर हो खाता दीदी, कौनो के नहीं खे, गोतिया तो गोतिया हो खाता कोई के नहीं खे। तब गोतनी पर देखा कैसे कहे के बा, अरे गोतने मोरा गेलन नाही हरावा बाड़े रे दुखवा देले गेलन हो राम। गोतने ताली दीदी भैया 1 मिनट। सास तो दुख देवे के लिया दीदी, गोतनी भी दे लिया, अब नाना तो बच गई तो अब खिलाड़ दिया। ससुराल गई जाए से पहले तो के बार लुतरी लगा देते माई से,
माई से के बार लुतरी बेचारी के नैयर के फूल के बेना मिल रहे और ननद का कैली है कि बक्से में ताला मार के चल गईला ससुराल कि बाहर में रही तो एकदम राज करी हाँ की हमर माई के दुख देते हाँ की अब अथी में रखल रही तो ताला मार रही तो माई के बक्से में नुका के चल गई तो वही पर कहे के बाद स्मिता दीदी बेचारी सबके चाय लेके खड़ा रहा। अरे ननद मोरा गेलन ससुरारी बाड़े रह दुखा देले गेलन हो राम ननद मोरा गेलन ससुरारी बाड़े रह दुखा देले गेलन हो राम ननद मोरा गेलन ससुरारी बाड़े रह दुखा देले गेलन हो राम अनाहेरा के फूलों के बेने हम ता पेटिया में लुका के गेलन हो राम अनाहेरा के फूलों के बेने हम ता पेटिया में लुका के गेलन हो राम अनाहेरा के फूलों के बेने हम ता पेटिया में लुका के गेलन हो राम मनैहरा के फूलों के बेनिया ता पेटिया में लुका के गेलन हो राम मनैहरा के फूलों के बेनिया ता पेटिया में लुका के गेलन हो राम। ए अस्मिता दीदी बच गलन ह पति जी एकदम काहे न मानी हम बियाह करके काहे लैलन हम मानी खातिर ना दोनों क्या नीले नाम मानी खातिर न लैलन हाँ तो कहे के बाद दीदी सास ननद गोतनी तो दुख देवे कैलिए बेचारी के पति बच गलन तो विदेश जाए लगलन हाँ तो सोचलन कि हमर औरत के सास ननद गोतनी सब हमर दुख देते तो हम कम से कम सुख देहब ना हम कम से कम सुख देहब ना तो उ गैलन ना तो दूरे पर कदम के गाछ रहे ओकरा ने झुलुआ लगा के गैलन हाँ एकदम झुलुआ झूलते रह तो वही पर कहे के बा अरे सामे मारा गेलन पारा